अस्सलाम वालेकुम। खुशबू चैनल के माध्यम से आपके सामने औलिया इकराम की हालत ज़िंदगी पेश की जा रही है, जिसे पेश करते हैं मुन्ना अली अनवर साहब। हम आपसे गुजारिश करते हैं कि आप इसे लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, ताकि हमारी हौसला अफजाई हो। अभी आपके सामने हज़रत सूफ़ी शहीद सरमद रहमतुल्लाह अलैह, जो हिंदुस्तान की राजधानी दिल्ली शहर जामा मस्जिद गेट नंबर 2 पर सामने हज़रत हरे भरे शाह रहमतुल्लाह अलैह का मज़ार है, और बाजू में हज़रत सूफ़ी शहीद रहमतुल्लाह अलैह का मज़ार है। हज़रत सरमद शहीद सूफ़ी रहमतुल्लाह अलैह की खुसूसियत ये है कि औलिया अल्लाह की तारीख़ में एक नए रंग में जलवागर होते हैं और नए अंदाज से दुनिया को खैर बात कहते हैं। उनकी ज़िंदगी अजीब व गरीब हालात हैं, जिनके हालात पर आज भी बहुत बड़ा पर्दा पड़ा हुआ है। ये शराब मार्फत का ये साकी कौन था, किस ख़ानदान से ताल्लुक़ रखता था, कब पैदा हुआ, कहाँ पैदा हुआ। हज़रत सूफ़ी सरमद शहीद रहमतुल्लाह अलैह एक राज हैं दुनिया वालों के लिए। छानबीन करने के बाद जो सुराग मिला वो आपके सामने पेश है। हज़रत सूफ़ी शहीद सरमद रहमतुल्लाह अलैह हिंदुस्तान और ईरान के दरमियान तिजारत किया करते थे और हिंदुस्तान ही के होकर रह गए। बरसों हिंदुस्तान के जंगलों, बियाबानों, शहरों और बस्तियों में घूमते रहे। वो आशिक सूफ़ी सरमद, जिसने सिंध में रंगे मिजाजी देखा था, दिल्ली आने के बाद इश्क हकीकी में रंग गया। दिन रात दुर्वेशों फ़कीरों में वक्त गुजारने लगा और मार्फत की वो मंजिलें तय होने लगी। शाहजहाँ के बेटे दारुल शिकवा से याराना हो गया था, लेकिन हालात ने यकायक पलटा खाया। शाहजहाँ बीमार हुआ और दारुल शिकवा बाप की जानशीनी के फ़राइज़ अंजाम देने लगा। शाह सुजा और औरंगज़ेब और मुराद तीनों भाइयों ने हुकूमत हासिल करने की कोशिश शुरू कर दी। जंग छिड़ गई। शाह सुजा शिकस्त खाने के बाद रास्ते से हट गया। औरंगज़ेब और मुराद को फतह हासिल हुई, मगर मुराद भी कैद हो गया। हुकूमत औरंगज़ेब के हाथों में आ गई और दारा शिकवा को बेदीनी के इल्ज़ाम में सज़ाए मौत दी गई। दारा शिकवा के बाद हज़रत सूफ़ी शहीद सरमद रहमतुल्लाह अलैह अकेले रह गए दुनिया में। दारा शिकवा के बाद सूफ़ी सरमद रहमतुल्लाह अलैह पर निगाह करम औरंगज़ेब की हुकूमत में बड़े बड़े आलिम थे, जो औरंगज़ेब की हुकूमत में मशवरा देते थे। उन्हें फ़कीर हज़रत सूफ़ी शहीद रहमतुल्लाह अलैह की फ़कीराना ज़िंदगी, जो लोगों के दिलों पर हुकूमत कर रही थी, एक पल नहीं भाती थी। वो बहाना तलाश कर रहे थे। किसी तरह कोई बहाना मिल जाए तो सूफ़ी सरमद रहमतुल्लाह अलैह को रास्ते से हटा दे। सरमद सूफ़ी के बरहना रहने का इल्ज़ाम लगाया गया, लेकिन ठोस वजह न होने की वजह से औरंगज़ेब कुछ न कर सका। एक बार औरंगज़ेब बादशाह किला से जामा मस्जिद की तरफ चल दिया। देखा कि सूफ़ी सरमद मस्ती में बरहना बैठे हुए हैं। औरंगज़ेब बादशाह ने कहा, तुम आलमी दीन हो, इस तरह लोगों के सामने बरहना यानी नंगे बैठे हो। नमाजियों के वज़ू नहीं ख़राब करने चाहिए, कम से कम कंबल ही अपनी शर्मगाह पर डाल लीजिए। मस्त सरमद ने कहा, तू ही डाल दे। औरंगज़ेब ने कंबल उठाकर आपके ऊपर डालना चाहा तो कंबल के नीचे बड़ा ही खौफनाक मंजर दिखाई दिया। उसने देखा कि उसके भाइयों का और भतीजों के सर कंबल के नीचे रखे हुए हैं, उनसे ताज़ा खून निकल रहा है। ये करामत देखकर औरंगज़ेब डर गया। हज़रत सूफ़ी सरमद शहीद रहमतुल्लाह अलैह ने कहा, तू ही गौर कर कि तेरे ऐब ढाकूं या अपनी शर्मगाह ढाकूं। हज़रत सूफ़ी रहमतुल्लाह अलैह, जो अपने खून से महबूब हकीकी यानी खुदाए पाक की मोहब्बत की दास्तान को रंगीन बनाने वाले थे, उनके खिलाफ मुल्ला नाम नेहाद आलिम साजिश रच रहे थे। मौलाना मौलवी मुल्लाओं ने बादशाह की खूब कानाफूसी की और औरंगज़ेब को सूफ़ी मस्त के बारे में बहकाया, उल्टे सीधे वाक़यात सुनाए। औरंगज़ेब बादशाह को कान भरे। औरंगज़ेब जैसा सूझबूझ रखने वाला बादशाह इस दलील पर कैसे मुतमईन हो गया। आलिमों ने कहा, सूफ़ी सरमद
لا الہ یعنی کوئی خدا نہیں کہتا ہے۔ ملا عالم نے شور مچا دیا کہ صوفی سرمد کلمہ پورا نہیں کہتا، اس لیے صوفی سرمد کو سزائے موت ملنی چاہیے، لیکن مست فقیر صوفی سرمد کو اس سے کوئی واسطہ ہی نہیں تھا، وہ خدا کی مستی میں مست تھا، اسے کیا لینا دینا ان سب باتوں سے کہ مولانا کیا بولتے ہیں، ملا کیا بولتے ہیں۔ صوفی سرمد رحمۃ اللہ علیہ کو توبہ کرنا چاہیے اس کفر سے اور پورا کلمہ پڑھنا چاہیے۔ ملا موت اور حیات کا سبق اس مرد کامل کو پڑھا رہے تھے جو ان جھگڑوں سے کہیں بلند تھا، جس کے نزدیک موت زندگی تھی اور زندگی موت۔ حضرت صوفی سرمد شہید رحمۃ اللہ علیہ نے توبہ نہ کی تو دنیا دار علماء نے مل کر سب نے سرمد کے قتل کا فتویٰ دے دیا۔ یہ حکم آنا تھا کہ ہر طرف شور اور بے چینی برپا ہو گئی، یعنی اب راہ حق میں سر دینے کے لیے تلے ہوئے تھے۔ کہا جاتا ہے کہ جب صوفی سرمد شہید رحمۃ اللہ علیہ کو شہادت گاہ کی جانب لے چلے تو تمام شہر ٹوٹ پڑا اور ہجوم اور مجمع کی وجہ سے گلی بازار میں انسانی سروں کے سمندر کے علاوہ اور کچھ نہیں دکھائی دیتا تھا۔ سارا شہر فوج کے انتظام میں دے دیا گیا اور چاروں طرف ناکہ بندی کر دی گئی۔ اس مرد خدا کو جب شہادت گاہ میں یعنی قتل گاہ میں لائے تو آپ مسکرا رہے تھے۔ جب جلاد تلوار لیے آگے بڑھا تو آپ نے اس سے مسکرا کر نظر ملائی اور یہ کہتے ہوئے تلوار کے نیچے گردن رکھ دی۔ ملاؤں کے فتوے کے مطابق حضرت کے سر مبارک کو تن سے جدا کر دیا گیا۔ خلیفہ ابراہیم بیان کرتے ہیں کہ حضرت صوفی سرمد شہید رحمۃ اللہ علیہ نے اپنی زندگی میں کلمہ طیب لا الہ سے آگے نہیں کہا، لیکن شہادت پائی تو لوگوں نے سنا کہ حضرت کے سر مبارک سے 3 بار لا الہ الا اللہ محمد رسول اللہ کی آواز آئی۔ اور بعض تذکرہ کرنے والوں نے یہ بھی لکھا ہے کہ حضرت صوفی سرمد شہید رحمۃ اللہ علیہ کا نہ صرف سر بلکہ خون کے چھینٹوں سے بھی کلمہ طیبہ بلند ہوتا رہا۔ اولیاء ہند و پاک کا مصنف لکھتا ہے کہ شہادت کے بعد حضرت صوفی شہید رحمۃ اللہ علیہ ایسے جلال میں آئے کہ اپنے سر مبارک کو اٹھا کر جامع مسجد دہلی کی سیڑھیوں پر چڑھ گئے، لیکن آپ کے پیر حضرت ہرے بھرے شاہ رحمۃ اللہ علیہ کے کہنے پر آپ رک گئے۔ حضرت صوفی سرمد کا یہ واقعہ اورنگزیب بادشاہ بننے کے 3 سال بعد کا ہے۔ 1071 ہجری 1661 عیسوی میں پیش آیا تھا۔ آپ کا مزار مبارک جامع مسجد دہلی کے شاہی دروازے کے بالکل سامنے ہے جو زیارت عام ہے۔ اس مرد خدا کے خون کے گرتے ہی مغلیہ حکومت کا زوال شروع ہو گیا تھا اور مغلیہ حکومت اسی دہلی میں دفن ہو گئی جس دہلی میں حضرت صوفی سرمد شہید رحمۃ اللہ علیہ کے پاکیزہ خون کے قطرے گرے تھے۔ حکومت ختم ہو گئی مگر صوفی مست فقیر سرمد شہید رحمۃ اللہ علیہ کی بادشاہی آج بھی لوگوں کے دلوں پر چل رہی ہے۔ جہاں کے تخت و حکومت سے مجھ کو کیا مطلب، جہاں کے تخت و حکومت سے مجھ کو کیا مطلب، فقیر وقت ہوں چلتی ہے سلطنت میری۔